लोग के पैसा रह गईल और कितना लोग साफ हो। मालिक, सारा हिसाब किताब मिल गईल बा। एक एक करके सारा किसान आपन आपन सूद ब्याज दे देले बा। बस एके गो बा जोन अपन कर्जा ना देहलस, ना आज ले अपन शकल देखौलस। वो कौन हो? रे मालिक, ऊ ह गरीबना जवन अपना बियाहे खातिर 500 रुपया कर्जा ले गिल रहे। आज ओकर सूद ब्याज जोड़ के 50,000 हो गई। ओकर ई मजाल। तू लोग अभी जा लो और जाके ओके पकड़ के लाओ लो।